अरे सुणै है के? आई श्याणा। कई बार लगा दे गेट खोलण में, बाइक की आवाज कोनी सुणै के तन्नै? काम लाग रही थी। अरे वो छोरा कित जा रहा है? के बेरा श्याणा कित सै? वो तो घर ना होगा, उसका तो जब भी ना बेरा पाटै है, अक वो कुण सी कूण में बड़ रहा है। कूण में बड़ण नै के वो खेलै सै, पढ़ै सै? पढ़ाई में छोरे नै दिन रात एक कर राखी है। कित की पढ़ाई? सुत्या उठ कै कमरा में बड़ेगा अर इस ढाल लिकड़ेगा थोड़ी वार पाछै, जणू नहा कै लिकड़्या है। स्याणी, तन्नै बेरा है, नौकरी की तैयारी करण खातर कितनी पढ़ाई करणी पड़ै है? ना, मन्नै ना बेरा क्याहें का। तन्नै क्यां नै बेरा रहेगा? स्कूल में 10 ताईं गई सै, उस पाछै अक्खर देख्या ना। अर स्कूल भी तेरे ताऊ का ए था, मन्नै लागै है बिना ए स्कूल में जाए पास कर दी तू। मेरी छोड़ो, अपणी बताओ, भूल गए के वो दिन? अक ब्याह तै पहले तै न्यू कहो थे अक मन्नै ग्रेजुएशन कर ली, अर ब्याह तै अगले दिन ओपन के पेपर देण जाओ थे। अरे तो स्याणी, ग्रेजुएशन की मोहर लाग रही है ना मेरे ऊपर, चाहे मन्नै ओपन तै करी हो, चाहे रेगुलर करी हो, सर्टिफिकेट तो सै ना मेरे धोरै। फिर धोखा तो है श्याणा। धोखेबाज तो स्याणी सारी दुनिया हो रही सै। अर सुण, तेरे बरगी सुथरी बहू आंदी हो, तो मैं बेरा ना किसनै धोखा दे दूं। हाँ, बातां में के जाण द्यो हो। इब जो सवाल जवाब का टाइम आया ना, तो इब मस्का मारण लाग गए। तेरे सवालां के जवाब ना पूरे हो स्याणी, चाल के मन्नै चा पाणी प्या दे। सारी उम्र हो ली आपनै, जब भी बातां में उलझो हो ना। भाई खोल दे नै, मन्नै वार होण लाग रही कॉलेज खातर। खोल दे परवेश, खोल दे नै। के हो गया खुशी? कुआड़ां नै क्यां तै पिट्टै है? भाभी देखे ना, भाई भीतर बड़ी बैठा है अर गेट ना खोल रहा। मन्नै कॉलेज जाणा, मन्नै वार हो जागी। देवर जी, सुणो के? हाँ भाभी। कितनी देर होगी बोलती आणी, के करण लाग रहे थे? वो मैं पढ़ूं था। भाई, तन्नै नू कोन दिखै, मन्नै कॉलेज भी जाणा है। ईब जब बस लिकड़ गई ना, 10 बजे आली आओगी सीधी, 11 बजे पहुंचूं कॉलेज। तो चली जाती, मेरा क्या करेगी? बैग भीतर धरया मेरा। ले ले फेर इब, इतनी देर में के बिजली पड़गी कि मैं करण भी कोन दे सुख शांति तै। फिर हड़बड़ा क्यों रहे हो देवर? के करण लाग रहे थे इसा? मैं पढ़ण लाग रहा था भाभी, कानां में लीड लगा के, और थामी कुआड़ां नू पिटण लाग जाओ हो। मेरे तो नू हो गया, हाय, के हो गया? अच्छा, चलो कोई बात ना, तू उठा ले बैग तेरा। गेट बंद मत करया कर आगे तै। ठीक सही कह है या बात तो। तो भाभी कोए डिस्टर्ब नहीं करा, जिब करया था मन्नै तो। हम तो ऊं ही कोनी आते इस कमरा में, मखा पढ़ता होगा। तो पढ़ूं ए था, ठीक सै, कर ल्यो। तो फिर इब कड़ै जा है? कित्ते कोन जाऊं भाभी, नहाऊंगा इब जाके नै। और वैसे भी थारा देवर सै सोणा। सुथरा तो है। फिर मैं नू कहूँ थी, देवरानी लियाऊं के? ए भाभी, किसी बात करे है? इबे तो मैं पढ़ण लाग रहा हूँ, के करे देवरानी का? फिर वा के किताबां नै पाड़ै है, बढ़िया है, जब पढ़ी लिखी आगी तो और पढ़ा देगी तन्नै। तो भाभी, किताबां नै कौन पाड़ै? थमनै बेरा कोनी, ब्याह पाछै नै पढ़ाई मन नी लागे करे। अच्छा। हाँ। सारी बातां का ज्ञान ले रहा है। भाई तै सब किमे सीख राख्या मन्नै। अच्छा, आओगा जब बताऊं बेगी। ए भाभी, भाई का नाम लगाणा लाग रहा है। किमे ना कहिए ना, मेरी देही बता देगा। कहूंगी इब तो। और बेरा ना क्यों, भाई तो मेरे तै पहले ही चिड़ी जा है। किमे कोनी चिड़ता, वहम है थारे, लाड बहुत करे है। कर लिए भाभी लाड, दो टेम की रोटी भी सुख तै कोन खाण दे मन्नै वो। अच्छा। हाँ। भाभी, बाकी कहो तो सही ए हो, दूसरी भाभी तो ल्याणी पड़ेगी। हाँ भाभी, थारे तै काम तो होता कोन्या, जिब करो थम भाभी भाभी। कुण करे है काम? तू करके जावे है? तो करो है, फिर दिक्कत के है? क्यों ब्याह के चक्कर में गेरो मन्नै? हाँ तो ब्याह तो करना ही है, उम्र हो रही है, आज ना तो काल। ये तो भाभी, तेरे कासण मांजणे होंगे ना, मैं मांज दूंगा, थारी रोटी पो दूंगा, कपड़े धो दूंगा, बाहर का काम थाम देख लियो, घर का सारा भीतर का मैं कर दूंगा। अच्छा, इब तू लुगाई आले काम करेगा? भाभी, काम लुगाई आदमियां का ना होया करे, आजकल तो सरकार ने बराबर कर राखे हैं। बराबर कर राखे ना, तो इन मामलां में ना कर राख्या। ए, तू क्यां तै लेट करे है, जा वा बस भी निकल जाएगी तेरी। ठीक है भाभी। आराम तै जाइए। ठीक सै भाभी, मैं भी नहाऊं हूँ। नहा ले, रोटी बना दूं के? बोलता भी कोनी, बेरा ना के हो रहा है। अरे प्रदीप। अरे बैठ भाई। कित जा रहा था? कई देर होगी, दिख्या कोन्या। बाबू, दिखण नै तो उरै था मैं, लेकिन खात खातर हांडूं हूँ टक्कर मारदा। ले आया? कित तै ले आया बाबू? सोसाइटी में आधार कार्ड जमा करवा दिया, म्हारा नंबर लाग जाएगा। 1 किलोमीटर लंबी लाइन लग रही थी, पाँच चार एक बच गए, न्यू बोले कट्टे ही कोनी। बताऊं के बात सै? किमे तै पाछला दरवाजा खोल दे हैं, ओड़ै को थोड़े धोले पजामे कुर्ते पा रहे हैं ना लंबे ढाल के, वे सुसरे रोळ करके ले जा कट्ट्यां नै, आपां तो रह गए। ये बता, बाजरा भी बाट देखै है अर जुआर भी, कित तै ल्याऊं? अरे तो जोगिंदर आली दुकान पर जाके देख आओ, उस धोरै पाए जां एक दो कट्टे, बीज बाज तो उसे धोरै ल्यावां हां आपां। अर जो उस धोरै ना भी होता तो उसकी जाण पहचान सै सोसाइटी में, दिवा देता दो कट्टे आपां नै। बाबू, वो इस तरह के काम ना साधै, उत तो डबल ब्याज ठोकणा हो ना, जित तो गद्दणी कह देगा वो, मेरे बस का है? न्यू बोल्या सरकारी रैंक लग रहा है, हमां नै तो एक दाणा भी कोनी मिलदा सै टोकण खातर। अरे ठीक सै, मैं करूँगा किसे धोरै बात, यहाँ दो एक कट्टे तो लेके आऊंगा। छोड़। एक काम कर लो ना, थारला वो धरम भाई कोनी के? सतबीर? हाँ, उस कान्नी पड़्या है कट्टा। ल्यो, कहूँगा उसतै, बूझूंगा, देखां। अच्छा, न्यू बता, अरे तू एकला बाहर बाहर हांडे जा, सारे खेत क्यार के काम तू करै, इस परवेश नै भी गेले ले जाया कर एक आध बै, यो सारी हाण भीतर बड़्या रहै, बता। ए बात आऊँ के, जो खात लेण खातर या फिर किमे सामान लेण खातर लाइन में लागां हां ना, उसका नतीजा यू है कि अपणा दिमाग बड़ गया खेती में। 70 घरां में एक इसा ढूंढ बच रहा है जिसमें कोई नौकरी नहीं, बाहर का एक पीसा कोनी आंदा, और बाहर का पीसा नहीं आवैगा तो अपणी इज्जत नहीं ढलेगी। आड़ै हांडे जा बाबू, चाहे 2 करोड़ रुपये आ जियो खेती में तै, खाकी इज्जत ना बणै। इज्जत बणेगी सरकारी नौकरी की, चाहे प्राइवेट हो, भीनाल तै न्यू हो भाई, बाळकां जगह बणा रखी बाहर। अरे तो बेटा, अपणे हाथ में थोड़े है सरकारी नौकरी, अपणे हाथ में तो खर्चा लगाणा है पढ़ाई पे, पढ़ा देंगे, लिखा देंगे भाई, पेपर दे के आवैगा, उसमें पास होगा और सारे क्लियर करेगा तो भाई नौकरी मिलेगी। तो क्लियर जिद्दे होंगे बाबू, यो एक के कान्नी ध्यान रखेगा, उरै तो ध्यान ले जाऊंगा इसका खेत में, यो ओड़ै देखी जाएगा, बाजरा बीज गया, जुआर जामगी, फलाण हो गया, धिकड़ हो गया, ये विचार चालेंगे, किताबां में तो जाएगा मन हटे। अरे सारी हाण पढ़ण पढ़ण में ध्यान रहे तो पागल हो जाएगा यो। इसनै गाम समाज की नॉलेज सै कोन्या कत्ता भी। न्यू कहवैं हैं गाम में तो अक भाई कृष्ण तेरै एक छोरा सै के, आधा गाम तो इसनै जाणता भी कोन्या। क्यों, लिकड़ता तो आथे कोन्या। ठीक सै, नहीं जाण पिछाण तो, मेरी सबकै गैल हो रही है। कोई फोन कर ले, म्हारा फलाणा काम करवा के जाइए, या धकड़ी चीज थारै मिल जाएगी भाई, नहीं पाओ तो फलाणी जगह तै म्हारा घर नै पहुंचा के जा ल्याके। बाबू, बिरान हो जा आदमी। ठीक लाग रहा है यो, इतनी कामयाब हो जाण दे, आड़ै मैं सूं। मैं भी जाए तो इसनै ना कहता, मखा पढ़ लेण दे, पढ़ के जे किते नौकरी की तान लाग जा। ये पूरे गाम में मेरे ख्याल तै अपणा ही घर बच रहा है जिसकै सरकारी नौकरी कोन्या। और सरकारी नौकरी जिसकै ना हो ना, गाम समाज में उसकी कोई इज्जत ना करता। जिस तरह छोरी आले ढूंढ्या करैं ना सरकारी बटेऊ वाला, न्यू इज्जत का काम है। जिसके घर में सरकारी नौकरी जितनी ज्यादा, उसकी उतनी इज्जत। बाबू, ध्यान में तो थारै भी आएगी बात। अरे मेरै तो ध्यान में कद की आ रही है, तू तो काल पैदा होया है। मैं तेरा बाप सूं, सब क्यां की नॉलेज है मन्नै, मन्नै या दुनियादारी देख राखी है। दुनियादारी तो देख राखी है, लेकिन आपकै कही बात याद कोनी रहंदी, बहुत ज्यादा भूलण लागे। के हो गया, के भूल गए इब? उस दिन घर नै माँ भी बैठी थी, जिब भी कहो थे अक उस सरजीत के तो 10,000 रुपये मांगां हां, वो तो न्यू कहता 7,000 रुपये हैं भाई थारे हिसाब के, तू ये ले लियो चाहे, नाट गया तो। हाँ, सात क्यां में है, 10,000 सैं, मन्नै उस आगे हिसाब करया कापी में। कोई बात कोनी है। मैं जाऊंगा तो यहाँ किस तरह 7,000 बतावै है। जूत बाजण वाली बात सै। जूत क्यां नहीं बजाणा है, पैसे दियोड़े हैं, लेवांगे उल्टे। जा, खा पी ले के मैं तड़के का। हमने खा लिया। खा ली मन्नै तो। मैं देखां खात की तसल्ली करके आऊँ हूँ। आ गए? आ गया मैं तो। इस चादर की इतनी बढ़िया ढाल तै बिठाण लाग रही है। मेरे लिए बहाने भी कुआं संगवा लिया कर। अलमारी खोल के देखो, सारा के प्रेस करके धर राख्या है। अलमारी आले नै तो दो ही जगह मिलै हैं, चाहे तो काण मुकाण है और दूसरा ब्याह, वहीं ब्याह नहीं लाग रही, एक साल हो गया। हाँ तो घर में के प्रेस के कपड़े पहरया करें, यही लोअर टी शर्ट आच्छी लागै हैं। यो हो काम तै बचण का तरीका, अगले नै सलाह दे दो, ठीक ठाक लागेगी। न्यू बता, जे थोड़ी मोटी प्रेस इनके भी घिसा देना है, इनकी भी साले लिकड़ जा, और ये नए कपड़े हो जाएंगे, और दो माणसां में बैठूं तो सुथरे लागें, और नहीं तो सलसी सलसी ऊपर टंगी रही आधी आने। कित जाणा है पहर के? जाणा तन्नै खुड्डां में ही। तो के फायदा फिर? अरे फिर के बात होगी, जमींदार माणस के लत्त्यां के प्रेस कोनी चालै? अच्छा ठीक सै, तो कर दिया करूंगी। ये बणी ना बात है, तू तो मेरा माटाडोर का अगला पहिया सै, अर जे तेरे में पंचर हो जाएगा तो दिक्कत बण जाएगी स्याणी। मेरी बात सुण, तेरा फर्ज बणै मेरा साथ देण का। सादा भोळा रह गया ना, जमींदारा ए काम सै। न्यू कर ले, इस पेट नै लाग रही है भूख, दो रोटी घाल ल्या दे। अपणे अपणे पेट की पड़ी है, मेरा आधा पेट मरया पड़्या है। क्यों? कोड्डी पाक गळ रही है, दर्द होवै बहुत जोर का। ये ले भाई, एक और समस्या आगी। पर इब इनका किमे इलाज करवा ले, पूरा बेड के ऊपर धरी बैठी तू, पूछ ले किसे नै, अर नहीं तो चाल हॉस्पिटल में। हॉस्पिटल में इलाज कोनी इनका। तो? ये बूढ़ी ठेरी ठाया करती ऊपर नै, इब आधी तो मर ली, कोई एक आधी है वा हाथ कोनी लगावै। अच्छा। हाँ। फेर भी इसका समाधान कोनी होगा? यो पेट न्यू मरया रहेगा के? समाधान तो सै ही, पूछ लो गाम में किसी तै, कोई ठांदा हो तो। ये कोड्डी पाक न्यू ठांदे होंगे, न्यू न्यू करके। हाँ, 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 हाँ। फिर तो एक काम कर ले भी, खेत में चलना पड़ेगा, सुनील आली दादी ठावै है, मोटरसाइकिल भी ठा ले चलूंगा, अर इन दोनों ज्वार का गद्दा ले आवांगे। मैं कोन जाऊँ उस धोरै। क्यों? क्यों के होया थी, तोड़ के गेर देगी। पाछे चालूंगी एक कंधा दाब के ताई सत्तो की ढाळ। देख, इस बात की गारंटी कोनी, अर कोड्डी पाक जिंदगी में हो जा तो मेरा कान पकड़ लिए, मेरी धरण ठाई थी उसके लोग नै। रीढ़ की हड्डी पे धर के पां, उल्टा सुल्टा पकड़े हाथ अर पां, मारया झटके दोए के। चमासा लाग दी, तो लाग जा दुखण, करड़ा हो जूं ईंट जूं। फिर होई ठीक? धरण तो ठीक होगी। मन्नै बेरा मेरा भी इसा इलाज करवा के ल्यावेगा। फेर इब किमे बनेगा के नहीं, मैं जाऊं? आप ही चले जाओ, रोटी बना के धर राखी है, घाल के खा लो। और माँ तै कहियो के तो गाम में किसी नै पूछ आवैगी, माँ का भी इसा टेम लाग गया है। बाकी एक बताऊं के, ये जो 2022-23 मॉडल सै नी, ये कुछ नहीं है। 1970 की देखी तू लुगाइयां नै, किमे अर कोन मान्या करदी, न्यू भाज भाज काम करया करदी। थारा तो जब माखी भी बुड़का भर जा ना, तो 3 दिन ती तो थाम नै हॉस्पिटल में एडमिट करना पड़ेगा। समझावै है कि ताने मारै है? कुछ कोन कहंदा मैं तो। ना, फर्क लाग्गै बातां में। मन्नै तो इसी फील आण लारी, रांडे रोट विधवा दाले, खुदे घालो और खुदे खाओ। ओहो, एक दिन घाल के खा लेगा तो जोर थोड़ी पड़ जाएगा। मैं सारी हाण नै घाल के देऊं हूँ। तेरे खातर ले आऊं? हाँ, मन्नै के खाई है। ठीक सै तो, रुक्के ना मारया कर, अपनी बात सही। एक दिन में ही सुणा दी, पर गया जोर। ये तो बुआ के तावळ सै, होता रहेगा ब्याह तो, ये तो मेरे पढ़ण के दिन सै। देख ले बेबे, इस धोरै तो ये बात चाल रही है, हमनै तो न्यू ना बेरा पाट्या अक यो किस विचारां का बाळक सै। एक इसनै देख प्रदीप नै, सारा खेत क्यार संभाळै सै, घर नै संभाळै सै। ये अर तो इसका भैया यो ब्याह करण मान हो रह्यो सै। मेरे छोरा का साली सै जिनोद तै। अर मैं तो आ बात आई सूं, मैं को तामी हाँ भर ल्यो तो इसको रिश्तो करवा द्यूं। देख ले भाई, इब तो ऊपर तले सगाई आवै सै, अर पाछे उम्र होए पाछे कोई बुझे भी ना आगा तन्नै। तो बाबू मैं कहण लाग रहा रे, इब तो नौकरी लागूंगा, पाछे हो जाएगा, के तावळ सै इसी, थमने मेरे जी की बिचा रखी सै। अरे तो ब्याह पाछे के नौकरी ना लागे दुनिया, देश लागे है ब्याह पाछे भी, पढ़णिया होणा चाहिए। ठीक कह बाबू देवर, मेरे भी सहारा आली आ जाएगी, एकली काम में दुखी हो जाऊं हूँ। भाभी, थारी सहूलियत खातर मन्नै क्यों बलि का बकरा बणाओ हो? ब्याह करण में के बलि का बकरा हो था? साची बूझे ना जीजी, इसनै तो उस कमरा में बेरा ना के पा रहा है। कोडा पे देख ल्यो, उस कमरा में ही पाओगा। अर जब बाहर तै बोल पड़ा, तो 1 घंटा पहले कुआड़ नहीं खोलै। तो भाभी, इसका फोन फान देख ल्यो, कदे कोई छोरियां चक्कर चालदा हो, जिद्दे यो ब्याह नाटदा हो। ए बुआ, तेरी कसम, इसा किमे भी कोनी। मारूंगी थाप, मेरे सर पर हाथ धर, मैं टाबर कुंवारा सूं। ए बुआ, शर्म लिहाज कर लिया। शांत हो जा जीजी। शांत के हो जा? मस्करी करे सै बुआ। तो सर पर हाथ धरा सै। बुआ ऐसी बात करे थी। ठीक कहवै सै, आजकल के बाळक होए रहे हैं इसे। के बेरो पाटै सै भाई? बेबे, मैं तो बताऊं, मैं तो न्यू चाहूँ हूँ, दोनों बाळकां नै बराबर करके मेरे सर का बोझ उतरे। इब यो तो ब्याह दिया, इसके और फेरे फेर द्यूं, फिर मैं फारिग हूँ। बाबू, जे यो नहीं मानदा तो क्यों धक्का करण लाग रहे हो? धक्का माड़ा ही हो सै। पहला इसनै कामयाब हो जाण दो, दो पीसे गोज में होंगे ना, तो आजकल आलियां खर्चे पाट जाएंगे। ये मेरे पर ठन्नी कोन रहंदी गोज में, रोज तो बाजी जा छोटी छोटी बातां लेके। वाह जी वाह, बहुत बढ़िया बात कही या तो। क्यों, के गलत कह दी? अरे, जब सिर पर जिम्मेवारी पड़ेगी ना, जब आप कमाण लाग जाए इंसान, अर घर में बड्डे स्याणे हो सै, उनकी भी मान लिया करो किमे। अरे भले खातर कहां सां हम। इस बुआ का एक काम जुम्मे लगा था, वो तो करया कोनी। बुआ तो तैयार सै सगाई ल्याण नै, पर यो करे भी। सगाई की बात कोनी, ये तो जीरी लगाओ हैं, न्यू कहा था इन दो कट्टे ठा ले, यो आड़े चौल कटवा लेंगे। अरे, क्या की बात कित घुमाण लाग रहा है तू? सारयां कै तो भड़क बैठ रही इसके ब्याह की, अर तेरे चौलां की लाग रही है। फेर द्यो फेर माला, मेरे तरियां इसनै बलि का बकरा बना दियो। ये मैं फंस रहा नू, यो फंस जाएगा। एक नै तो लिकड़ लेण दो इस ढूंढ तै बाहर, ब्याह पाछै आड़े रह जाएगा बे माँ। कोई फायदा कोनी इतनी पढ़ाई करण का। क्यों, के दुख सै थमने मेरा? अर मन्ने तो इसा लागे यो तन्ने ही भड़का राख्या है। ना, मेरी माँ देख, मन्ने नहीं कहा किम्मे भी, भाई भर ले हाँ। तो क्यों इसकी सपोर्ट लेण लाग रहा है भाई? हम जब बात करण लाग रहे हैं तो बीच में क्यों कुचरणी करे है? बाबू, कित तै कुचरणी करूँ हूँ? थारे देवड़े संस्कार हैं। उस दिन तो तम नू कहो थे, एक छोरा तो पक्का नौकरी लगवाणा पड़ेगा। जब ब्याह ठा द्योगे, इसके कान पड़वा द्योगे, तो यो कित तै नौकरी लागेगा? कान खोल के बात सुण ले भाई तू, अर थम भी सारे सुण ल्यो। यो कितना ए नाटे जाओ, इसने ब्याहूंगा। अर बेबे तू एक काम कर, आगल्यां नै भेज तू, मैं बैठ्या हूँ अड़ै, देख किस तरह हाँ ना भरेगा। भाई, इब तो तू कह सै, अर रिश्तेदार आवैंगे अर पाछै कह दे तू बेइज्जती करवा दे अर गैली मेरी हो जाएगी। किसी बात करे है बेबे, तेरे भाई की जबान सै या, अर तन्ने तेरे भाई पे विश्वास कोन्या के? विश्वास सै जिद्दा आई भाई मैं, नहीं क्या पा ठा के आऊँ आए। बस तो तू बेफिक्र उनने भेज दिए, मैं देखवा दूंगा किस तरह ना करेगा। बाबू, उस जवान की ना तूड़ी उड़दी हांडेगी। मैं तो एक बार बता दी है, मन्ने ब्याह कोनी करना तो कोनी करना। मान जा। अरे छोरा। हम कहाँ, होश बळ कर ले तू। बाबू, एक बात समझ में कोनी आ रही, जिब मैं थमने नाट गया, मन्ने ब्याह कोनी करना, थम फिर कितना जोर लगा रहे हो मेरे खातर? तू तो बेरा ना क्या क्या नाटेगा, तेरी ए मानना ही है। अरे फिर या बात तो आराम तै भी कह सका तू, ऊंचा बोलने की किसने कही तेरे ती? तो आराम तै बताऊं, समझ में तो कोनी आण के। नू आराम तै बोलो तू। हाँ, किमे ऊंच नीच हो जाएगी ना, जब समझ में आओगी थारे। कोई बात ना, तो आराम तै समझा दियो। एक बात समझ में ना आ रही, ब्याह का नाम लेंदे ए क्यों चिंग रहे हो? बेरा ना के बात सै भाई, कोई और पसंद कर रहा हो, वा बता दे, हम तो उड़ै कर देंगे। इसी कोई बात कोनी माँ, और सारी बात ना बतानी जरूरी कोनी समझूं मैं। ये ले। जा तू, हम आप बात कर लेंगे। ठीक जा, बड़ जा उस कमरे में जाके। ठीक सै, मैं चाय बना ल्याऊँ हूँ बुआ खातर। बना ले बेटी। तमन्ना, पाणी भी ले आइए बेटी। पाणी तो मन्ने ल्याणा पड़ेगा। कर दिया काम। तेरे क्या मड़ाई है, लटके जाण दे नीचे। जै सूल बैठ गई ना हाथ में, तो एक साल तक दर्द नहीं जागा। इस चीज का तो बड्डा बेरा है कि हाथ में चाल सके है, पर रोज की रोज नू कहूँ, इन नीचे नीचे क्यां नै काट दे, मन्ने कपड़े सुखाऊं जब आंट करे हैं, जब तो कोनी समझ में आंदी। यो ढूंढ तो 300 का जमण रहा है, और किते बांध ले। फिर बिलगणी तो आड़े बंध रही है। तो धक्का ते बांध राखी है, परली साइड बांध दूंगा मैं। इसका गला के खसी है, बिन साथ ना गर्मी के टाइम में लाइट लुइट भाज जा, तो खाट घाल के बैठने जगह सै। तो खाट तो आड़े भी घल सके है स्याणा, मानो जब तो। छोड़ो इन बातां ने, मेरा तो कत्ती दिमाग खराब हो रहा है। क्यों, के दिक्कत होगी बे? दिक्कत ही दिक्कत सै, ब्याह की हाँ ही ना करता यो, के सोच राखी इसने? एक बात बताऊं के, सारे की बुद्धि भ्रष्ट हो रही है। बचपन तै लेके आज तक पढ़ाई पढ़ाई करी इसने। अरे इब यो मंजिल पै पहुंचण आला हो रहा है, इब तो हमें रास्ता हेर दियो इसका, फिर के फायदा होया? मेरे जीवन पड़े रह जा फिर। जै यो किमे बन जा तो मैं भी अड़े ही हूँ, लिख के देऊँ हूँ, यो कदे कामयाब ना हो सके। क्यां तै? के बेरा के करे है बड़ के न उस कमरा में? पढ़ता तो हाथ कोनी, इतना तो मन्ने बेरा है। जो पेज खोल्या रखा है, वो ही देख भोग रूं पूरा दिन। के एक पेज ही कोनी पढ़ सके यो? मेरी बात सुन ले, यो भी विद्यार्थी है, बघेरा कोनी हो, ना, चौवा लग बिल खोदा हो। बघेरा ही है यो तो, कदे आवाज सुनी है कमरा में आंदी? क्लास का है, क्लास ल्यूं हूँ, ऑनलाइन चाल है, कहीं की आवाज सुना है? अरे टाटण ना तू बतेरी रही इस ढूंढ में। देख ले, आदमी मानने नहीं, मेर में मरया जा है। मेर में तन्ने ही बिगाड़ रख्या है यो। अरे दो पीसे जो लाग रहे हैं पढ़ाई पे, जे किते कामयाब हो गया ना तो घर ना आ जाएंगे, नहीं तो कंगाल बने रहे। हाँ। जे यही लक्षण रहे ना तो कंगाल ही रहेगा। ये जबान तो अच्छी बात मत ना बोलिए, पहला ही कंगाल हो रहे हाँ, जमा सुपड़ा साफ करे ही गए। तो के करूं, थारे समझ में तो कोनी आंदी। नू ही सारे जने बैठे थे जब मेर में मरया जावे था। बाबू ने कितनी बार कही, अरे भाई चुप हो जा, चुप हो जा, पर नहीं, मन्ने तो उसके कानी बोलना है। मैं नाट रहा हूँ, किसने तू रिश्ता ना मत ना लिए। नाट गया सामने, एक मुंह तो नाटे सै, एक तो हाँ भरे है, दोनों हाथां में लाडू थोड़ी रहा करें। फिर ये कौन सी टाल हो गया अगले, तू अरनान लाग रहा अगले रे। हाँ तो समझा दिए उसने बैठा के ने। के समझाना उसका, वो तो नाटने लग रहा है। उसका नाटण तो किम्मे कोनी हो, बड्डा भाई का फर्ज हो सै उसका समझाना। अर के बेरा कुण सा की बात घल जा काना में, अर वो मान जा। कोई घाटा का कोनी, जै इसा ए माननिया होंदा ना, तो दो चार बार पहला भी समझा लिया, जिदे कोन मानी। वो मेरा एक दोस्त है, प्राइवेट कंपनी में बढ़िया कामयाब हो रहा है, उड़ा कहूँ था चल्या जा भाई, मानी वा के। बस तो फेर, इसका मतलब तो यो ही हुआ, सारा तो ऊपर को हो गया यो। नू करो, इसकी लगाम खोल दो और घर ते बाहर काढ दो, कर लेगा अपने मन की फेर। कोई बात कोनी है, कई है ना, रास्ता भटक जाया करे, अर उनते रास्ता पे ल्याण खातर किमे न किमे तजर्बा करणा पड़ेगा। वो बाबू ने करे दिया, अक रिश्ता तो करूंगा, करूंगा। ठीक सै, करोगे तो। घणी जिद्दी लाण का कोई फायदा कोनी। जिद्दी कोन्या करती, देख ले कुकर लड़न लाग रहा है। करड़ा काम हो गया भाई। माए, मैं न्यू कह रही, लाडू ने देख, है ना, पन्नी में बांध के खुट्टी के टांग दे ना, तो कीड़ी कोनी आवे। कुछ ना है, कोई ना खाता इनने, ये आखिर में डांगरां ए आगे गेरने पड़ेंगे। माँ, मैं एक तेरे तै बात करण आया था। बोल। देख, मैं न्यू कहूँ, तन्ने तेरी कोख तै जन्म दे राख्या मेरे ती, our new कहा करें, एक बालक ने उसकी माँ ने सबसे ज्यादा समझा है। तो मैं न्यू कहूँ, बाबू ने कह दे ना, मन्ने भी ब्याह कोनी करणा। भाई, ब्याह तो आज ना तो काल करणा तो पड़ेगा। किसकी सद्दी है? माँ, मैं नाटदा कोनी, मैं कर लूंगा ब्याह, लेकिन 2-3 साल रुक जाओ एक बार, मैं पैरां पे खड़ा हो जाऊं मेरे। बेटा, 2-3 साल रुके पाछे तो ब्याहण तै ही लिकड़ जाएगा, फेर कोई ना बुझे तने। माँ, नौकरी ने बुझे है, छोरा ने कोई ना पूछता। और एक बार नौकरी लाग गया ना, तो तेरे घर का रिश्ता की लाइन लाग जाएगी। फिर नौकरी भी लाग जाइए, इतना हम बाट देखे जावांगे? काल ने के बेरा के हो जा, घर बस जा बालक का, तो म्हारी आत्मा ने तो शांति मिल जाएगी। माँ, थारी आत्मा के चक्कर में ना इस शरीर तै मेरी आत्मा लिकड़ जाएगी। भाई, ब्याह ना होया, तन्ने तो बिघन तार के धर दिया, सारे घर के पांख पाड़ रखे हैं। मैं तो माँ किमे कोनी करता, और मेरे न्यू समझ में कोनी आ रही, वा खुशी भी तो कुंवारी बैठी है, उसकी ब्याह ने देख लियो, थम सारे मेरे गैल पड़ गए। खुशी तेरे तै छोटी है, तेरे पाछे उसका भी करांगे। माँ, न्यू कहा करें, छोरी का ब्याह टेम तै कर दे ना तो ठीक रहा वैसे। छोरी छोरी का नहीं भाई, ब्याह तो छोरा का भी टाइम पे हो जा, वो ही बढ़िया हो है। तो माँ, मैं के नाटू हूँ? टेम तो आण द्यो, पाछे देख लियो मेरे खातर कोई छोरा। हैं? मतलब माँ, कोई छोरी सुथरी सी। मतलब इब तन्ने पक्की सोच ली, अक तन्ने ब्याह नहीं करना? कोनी करना माँ, लोह की लकीर है। अर तेरे बाबू ने जबान दे दी, उसका के? माँ, बाबू की तो जबान हालै है। अरे मन्ने पूछ के देखो, मेरी जिंदगी खराब होण लाग रही है। तेरी के जिंदगी खराब होण लाग रही है? मेरे तो या समझ में नहीं आ रही। तेरे किमे समझ में कोनी आवै माँ, मेरे भीतरले में के के अरमान है, उन्हें पूरे नहीं करूँ के मैं? तू तेरे अरमान ने बता पहले, के अरमान सै? अरमान तो के हो था माँ, बस मेरे तो ये अरमान सै, पढ़ लिख के नौकरी लाग जाऊं और ये घर सुथरी ढाल चाली जा। ये भाई ने देख ले, आधे सिर के रूंग उड़ गए उसके, ये गरीबी के अंदर। वा के तेरी किताबां ने पाड़ेगी? पढ़ लिए, नौकरी भी लाग जिए। या बात हमने भाई ती कही थी, पढ़ लिया, बन गया लेफ्टिनेंट वो। ये तो किस्मत की हो है नौकरी नाकरी, ठीक है, हमने भी अपनी जिम्मेवारी तै मुक्त होण दे। किस्मत में किमे कोनी हो माँ, किस्मत बणाई बणे है, या बणनो नहीं आवर नहीं इसका, तो मेहनत करके किते लाग जा रही हो। तू तो घणी जबान लड़ान लाग गया भाई, जाके तेरे बाबू तै बात कर ले, मेरा सिर ना खावे। ठीक सै माँ, थमने तो बोल दिया ना, घेरे की जुमा आओ सारे। जा, बतला ले ने बाप गेल। आया हाड़े माँ के सिर पर चढ़न। स्याणा, मेरे एक बात और समझ में आई है। के? परवेश ने जब ब्याह की समझाऊं थी ना, जब उसने कानां में के काढ़ी है मेरे, न्यू कहे खुशी का भी कर दो ब्याह। तो यो तो करणा ए सै, और या के घरां बैठा के राखणी है? करणा तो सै, मैं न्यू कहूँ थी परवेश की गेले ब्याह द्यां हां उसने भी। अरे मेरे निगाह में सै या बात, तेरे ध्यान में इब आई होगी। देखण लाग रहा हूँ इस खातर भी, कोई ढंग का बालक मिल जा, तो मैं तो न्यू जाणू दोनों ए फेरे कट्ठे फेर द्यूं। मेरे ती तो किमे बता के ही राजी कोनी। अरे सारी बात बताणी जरूरी हो के? टेम आओगा जब सारी बात बता दूंगा। ठीक है स्याणा, ले संभालना तो आपने ही है, पर फिर भी न्यू है सलाह सलाह तो ले लिया करें घर क्यां की। अरे मैं तो आज जिकरा करण की सोच रहा था तेरे आगे, पर तेरे पहले ही कर दिया, मेरे ताईं मौका ए ना दिया। मेरे भी कड़े ध्यान में थी, यो तो परवेश ने जिक्र करया तो ध्यान आ गई, क्यों ना एक खर्चा में दोनों बालकां ने लपेट द्यां। हाँ और के, आजकल सब न्यू ही करें हैं, कम तै कम 5-6 लाख रुपये खर्चा बच जाएगा अपना। वाही तो, फिर यो परवेश भी माने, यो तो जमा अड़ रहा है, अक मन्ने नहीं करना ब्याह। ठीक सै, यो भी मान जाएगा। इब खुशी खातर भी तो बालक समझ में ना आया सै। मन्ने देखे तो सै दो तीन जगह, पर मेरी समझ में कोन्या आवे। कोई तो हाइट का छोटा मिले है, किसे का खुड कोन्या, कोई नौकरी ना लाग्या मिले। मैं तो खुशी बेटी का रिश्ता इस जगह करूँगा जड़े सारे मेल मिलते हों। हाँ स्याणा, या तो तू ठीक कह है। एक तो छोरी है अपने, बड़े धूमधाम तै ब्याहवांगे। पर एक बात और है। के? उसने भी बूझ लियो, कदे वा भी परवेश की ढाल अड़ ज्या। ना ना, परवेश में अर इस छोरी में तो दिन रात का फर्क सै। परवेश तो बुद्धू है, अर या छोरी सै समझदार, इसने गाम का समाज का सारा ज्ञान सै। नाटै कोन्या। इस परवेश का के करां रे? मेरे तो दिन रात चिंता लागी रहे इस बात की। हाँ, भर लेगा। इब पढ़ाई की चिंता है इसके। मैं तो न्यू कहूँ, जल्दी यो नौकरी लाग जा, तो यो हाँ भर ले, हम इसके फेरे फेर द्यां बस। डर तो इस बात का लागे है, कदे घणी दाब दे द्यां अर किमे ऊंच नीच सोच जा छोरा। हाँ, घणी दाब देणी भी ठीक कोन्या। आजकल के बालकां में सहन शक्ति कोन्या रही। थोड़ा सा धमका के बोल द्यो, सीधा उल्टा कदम ठाण चालैं। ज्याए तै तो कहूँ स्याणा, थोड़े सोच समझ के बोल्या करो बालकां नै। ज्याए तै तो इतना टेम लाग रह्या इस काम में। ना जब दाब दे के करणा होता तो मैं एक के दिन में कर देता, पर बालकां का नहीं सोचणा पड़ै है। आप एकला नै बैठा के समझा द्यो ना। अरे कई बार समझा लिया मन्नै तो, फिर मैं कहा कोई ना, समझ जाएगा धीरे धीरे, इब के बूढ़ा हो गया। मन्नै भी कई बार समझा लिया अर धमका भी लिया, फिर भी बेरा ना क्यों नकटा हो रह्या छोरा। बालक माँ की डांट खा ले, लेकिन बाप की डांट नै दिल पे ले जाए सीधा। कितनी देर होगी मन्नै बोलते, जब के इस फोन में ही लाग रहे हो। तो एक बात बता, क्यों दिमाग खराब करण लाग रही मेरा, हैं? तो मन्नै क्यां में दिमाग खराब कर दिया? बोलण ए तो लाग रही हूँ। तो तू ना बोलै ना। क्यों, मेरे तै कोई गलती होगी के? देख, बात सै न्यू, मन्नै छोरियां तै नफरत, अर तू तेरे घर कां नै ब्याह दी अर मैं मेरे घर कां नै ब्याह दिया, तो तू अपणी बै राजी रह अर मेरे तै ना कम मतलब राख्या कर थोड़ा। तू चाहे मुंह फुला के रह, चाहे राजी राजी रह, मन्नै उस बात तै कोई मतलब कोनी। तो ब्याही तो थारै आ रही हूँ, अर थारे तै मतलब ना राखूंगी तो और किस तै राखूंगी? अगर थमनै छोरी पसंद ए ना थी तो पहला कह देते अपणे घर क्यां नै, मेरी ए जिंदगी खराब करणी थी के थमनै? जिंदगी तेरी खराब कोनी होई, जिंदगी मेरी खराब होगी। अर तन्नै के लागै है, मैं घर कां नै नाट्या कोनी? बहुत नाट्या हूँ नै, कती गैल पड़ गए थे मेरे, जिब हाँ भरी मन्नै ब्याह की। अगर थमनै छोरी ना ए पसंद थी तो एक बार मेरे तै बता देते, मैं ए नाट जाती अपणे घर क्यां नै। तो इब के दिक्कत होगी तेरै? ब्याह हो गया ना आराम तै, तू तेरे तै मतलब राख, मैं मेरे तै मतलब राखूंगा। अच्छा, ब्याह न्यूए हो जावै, जब थम ए मन्नै कुछ ना समझोगे तो मैं किसके सहारे रहूंगी आड़ै? देख, मन्नै फालतू बातां का तो बेरा कोनी, मैं तन्नै सीधी स्पष्ट बात बता दी, मेरे तै ना दो बिलांद की दूर राख्या कर तू। तो जुकर थम कहण लाग रहे हो, न्यू थोड़ी होया करै। जो बात है वा खुल के बता दो। सारी जिंदगी गेला रहणा आपां नै, कोई दो दिन का तो खेल है कोनी। सिर्फ गैली गैली रहणा है। जिस तरह आज तक मैं मेरे माँ बाप कै गैली रह्या हूँ ना, तू भी उस तरह रहिए। और मैं सारी बात तन्नै बताणी जरूरी कोनी समझूं। क्यों कोनी समझते? अर जो बात है ना, वा तो बताणी ए पड़ेगी। न्यू दो दिन रह के मैं उल्टी अपणे घरां ना जाऊं, समझ गए थम? अर जब ना बताओगे ना, तो फिर सारे गाम में थारी बेइज्जती करूंगी। जद बताओगे, मेरे वे संस्कार कोनी जो थम समझ रहे हो। सच सुणना है तन्नै, तो ले सुण। मेरा शरीर बेशक मर्द का हो, मेरे अंदर एक लुगाई छुपी हुई है, ठीक है? मैं तन्नै कोई सुख कोनी दे सकूं। तो सही यो रहेगा, इस रिश्ते नै दबा की चाल और घर आळां नै किमे बेरा नहीं लागै। इसमें तेरी भी भलाई है और मेरी भी, ना तेरे घर कां की उड़ेगी और मेरे घर कां की भी, समझ गई? माँ! माँ नै क्यों बोलै है इब? तो मौसा, थामनै तो थारी औलाद का बेरा होणा चाहिए। गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी था यो, कर दी छोरी की जिंदगी बर्बाद। बेटा, यो तो कदे शक था ए कोनी म्हारे मन में, अक म्हारी औलाद में किमे कमी होगी। इब देख ल्यो आंख्यां आगै, के करूं इब मैं? किते मुंह दिखाण लायक कोनी बच रे। ना तो कदे इसनै इशारे इशारां में भी बताया अक बाबू कुछ दिक्कत सै। ये बाप बार बार पूछ्या करते हम, अक के बात सै, बता दे, बता दे, पर ना, पढ़ू हूँ, पढ़ू हूँ। एक एक घंटा तक के करया करता उस कमरा में? मैं बताऊं के करे करता, तो सुनो। लागे ना दुल्हन बरगी। ओ तेरी, जुल्फें तो मेरी रह गई। ईब लागी हूँ ना मैं परी बरगी, नजर नहीं लागे बस। ऊंचा डाला नीचा डाला, पीपल पे चढ़ जाऊंगी, घर के ब्याह ते नाटेंगी तो कुएं में पड़ जाऊंगी। परवेश। भाभी। खोल दे इब कुआड़, के करे है तू भीतर? भाभी। सुणे है के? वाह भाई वाह, यो है मेरा जीजा, जिसने खुद ने सूट पहरण का शौक सै। फूट तो मेरे गए, जो माखी देखी रिश्ता कर गया। अर तामे कमी तो थारी मौसा, इब इसने किते ना तो छोरा बता सकदे अर ना छोरी। अर मैं मेरी भाण ने आड़े एक मिनट भी ना रहण दूं। सारी कमी मौसी तेरी है। ना बेटा, हम इसने अपनी बेटी बना कर रखांगे, इसने मत लेके जा। इब तो या तमने अच्छी लागे है, एक दिन ढल दी, या ही थारी दुश्मन बन जाएगी। बेटा देख, जो होणी थी वा तो होगी। इब वो बीत्योड़ा समय वापस तो आवे कोन्या। इब इतनी ए कर सकां हां, अक इस बेटी ने हम इस घर की लक्ष्मी मान के अर इस घर में रखांगे। हाँ। अर वो सारी इज्जत देवांगे जो एक लुगाई ने मिलणी चाहिए। बस मौसा, मैं तो मेरी भाण ने और किते ब्याह लूंगा, किसके सहारे रहगी आड़े? देखो जी, म्हामने जाणबूझ के करी हो ना गलती, फिर तो सजा ही भुगतां, लेकिन इसकी करनी का फल इसने क्यों मिला है? इसका तो बेचारी का कोई खोट कोनी। इस परिवार में आई है तो सारी उम्र इसे परिवार में बीतेगी। म्हारी तरफ तो कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। जिसे मन आज हैं, उसे आगे तक भी रहोगे। और भाई, घणी बड्डी गलती करी है तने, पहला बता देना चाहिए था। देख, इब भी क्यूकर प्यार तै बात करे है, इसकी नाड़ तार दे। गाम समाज में इसने म्हारी इतनी बदनामी कर दी। मौसा, नाड़ तारे तो इसकी जिंदगी सुधर जाएगी? एक गलती और करण लाग रहे हो तम। अरे तो पहली मुंह तै क्यों ना फूक्या यो, अक मेरे में या कमी है बाबू, अक मेरे में दिक्कत सै माँ, मेरा ना करो ब्याह। तो बाबू कितना रोया था थामने, माँ ती भी नाट्या, भाई ती भी नाट्या, भाभी ती भी नाट्या, पर किसे ने मेरी सुणी तो कोनी। चुप हो जा। स्याणा, गलती तो म्हारी ए है, मैं तो भतेरा नाट्या था। आप ही ना समझ पाए बाबू, अर इब जिसा भी है, रहण दो इसने। कोई ना जी, ये बात से ढंग तै समझ लियो। चल बेबे। अरे बेटा, कोन्या मुंह दिखाण जोगे छोड़े तने गाम समाज में। टेम तै पहले बता देता तो सौ इलाज सै माणस धोरे। अड़े पड़्या पड़्या पाक गया, मुंह में तै किमे लेके आड़े आए कोन्या। यो गाम समाज मेरे पे आंगली ठावेगा, तोड़ दिए मेरे जीते जी गोड्डे इसने। न्यू कहेंगे, किरसन में कोई कमी थी, जिद्दे इसका इसी औलाद होई सै। स्याणा, गलती तो किसे की कोनी, या तो भगवान की देन है। म्हारे कर्मां में या लिखी थी, इब घणी ना कहवै, है तो म्हारा ही जाम्या ओड़। बाबू, कर दो माफ इनने, अर ज्यूकर ये रहणा चाहवै है, आजादी दे दो, ताकि अपनी जिंदगी अपने हिसाब तै जीवें। बाबू, मेरी बचपन तै इच्छा थी, अर आज आपने या बात कह के ना मेरा मन का बोझ हल्का कर दिया। यो जो भी होया, आपकी बदनामी हुई, मैं उसने कोन लौटा सकूं, लेकिन मैं इस घर में कोन रहना चाहूँ। मन्ने अलविदा कर दो। ठीक सै बेटा, तन्ने जड़ै शांति मिले अर तू जड़ै खुश रह ना, उड़ै रह। म्हारी तरफ तै तन्ने पूरी आजादी है। माँ, जी अपनी जिंदगी। कर दिए। आता जाता रहिए, कदे भूल जावे। ठीक है भाई। यो परिवार हमेशा है तेरे खातर। ठीक है भाई। कड़ा काम है क्या? के तो रिश्तेदारियां ने मुंह दिखावांगे।